भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव के अभी तक उनकर फैंस एक से बढ़कर एक किरदार में दिखले बारे। बाकी अब उनकर एगो नया और अनोखा अवतार देखे वाला बा। इ अवतार में बड़ा खतरनाक अंदाज में नजर आवत बारे। हम बात कर रहल बानी उनकर नया आवे वाला फिल्म संघर्ष 2 के, जेकर शूटिंग आजकल बड़ा जोर शोर से चल रहल बा। नवरात्रि के मौका पर खेसारी लाल यादव फिल्म के अपन किरदार के एगो फोटो शेयर कैले बारे, जेकरा के देख के रौरा लोग विश्वास ना होई कि ई भोजपुरी फिल्म के तस्वीर बा। ई फोटो में खेसारी लाल MG बरावनी बंदूक लेके नजर आवत बारे। एकरा में स्वैग कोनो हॉलीवुड स्टार से कम नहीं लागत। अगर रौरा लोग के याद होई, हॉलीवुड के फिल्म द लास्ट स्टैंड के पोस्टर, जेकरा में आर्नल्ड श्वार्ज़नेगर ऐसने लुक में दिखत रहे, ठीक वही तरह खेसारी लाल यादव भी नजर आवत बारे। एकरा में दू राय नहीं खे कि खेसारी लाल यादव के स्क्रीन पर खूब पसंद कईल जाला। हर वर्ग के दर्शक उनकर फैन बारे और इहे वजह बा कि आज भोजपुरी सिनेमा के सफल अभिनेता में शुमार बारे। उनकर संघर्ष फिल्म जब आयल रहे तब वो ब्लॉकबस्टर साबित भइल रहे। अब ओकर सीक्वल संघर्ष 2 लेके निर्माता रतन कुमार और निर्देशक पराग पाटिल आ रहल बारे। फिल्म के दूसरका शेड्यूल के शूटिंग गोरखपुर में चल रहल बा। रौरा सबन के ई जानकारी कैसन लागल कमेंट करके बताई और लाइक के मार के कपार फोड़ दी। अब हम मिलम रौरन सबन की अगला वीडियो में। अब हमरा के दी विदाई। धन्यवाद।